संगवारी हो, देखत हा हमर घर ला पूरा चुहत हे, एकदम बर्बाद हो गे संगवारी हो पानी म। ये दे सब भूसा उसा रखाए हे, तेनो मन पूरा भींग के पूरा खराब हो गे। कतका चिखला माटी में कहाँ घुसर गे हव? ये दे, दू ठो पाए हे। काय रे? बिहा। बिहा? संगवारी हो, हमन ह एला बिही बोलथन, तुहाँ डहर का बोलथव तेन ला बताहू जरूर। कैसे वो बहुत से जगह में एला बिही ला जाम बोलथे, अउ जाम ला का बोलथे त फिर? जाम ला काय बोलथे, मैं नहीं जानव। तो संगवारी हो, 2 दिन ले हमर एती बर इतना गर्मी करिस हवय, धूप करत रहिस अउ गर्मी करिस, छोड़ दे रहिस हे, अउ इतना उमस रहिस हवय। आज एदे पानी गिरिस हवय कस के, उहू म 10 मिनट गिरिस हे संगवारी। चल ना त जा, मैं आत हूँ। 10 मिनट गिरिस हे, अउ हर्षित ह बिही बिही कहत रहिस हे, अउ एखर बिही लाग देखथव, बेंदरा खा दे, तबो एक ठा कच्चा ल टोरे हवं मैं संगवारी हो, दे हवं अच्छा से पके नहीं हे। अउ मोला एदे मिल गिस हवय नींबू, हमर नींबू पक गे रहिस हवय, त टूट के गिरे रहिस हे संगवारी हो। अउ हमर एहे ह एदर अच्छा फरे हे करौंदा ह संगवारी हो, हाँ, मगर चल तो जाबो। चल। तो संगवारी हो, एदे करौंदा ह पूरा लीद गे हवय, अभी दिखय नहीं थोड़कन धूप। ए वाह, मस्त गुलाबी गुलाबी दिखत हे ना, देख तो। अरे ददा रे, पहली बार देखत हूँ। इही साल अतका फरे हे संगवारी हो, अतना नहीं फरत रहिस हवय। मस्त लगत देखे म, अउ पानी गिरत हे त उ मन ह पत्ता मन म तोपा तोपा गे हवय। कतका सुंदर दिखत हवय हमर करौंदा ह, एक नंबर। अउ गरजत हवय, त हमन ह जात हवन अंदर अभी। चल भैया। का भैया? बिजली चमकत हे, गरजत हवय, पानी शुरू हो गे हे। एकदम गुच्छा दे, एकदम गुच्छा म फरे हे भाई, अंगूर कस। तेना टोर ले। ए दे। हाँ, ये फरही ना त। हाँ। अंगूर टाइप के लगही। फरही तक थे एकदम। त कैसे? त वो फर गे हवय ऑलरेडी। अरे पकही त वो ह अंगूर टाइप के नहीं लगही पूरा पकही त गुच्छा? लाल लाल अच्छा अच्छा दिखही। एक नंबर लगही गुच्छा ओकर। अचानक पानी उनी गिरे के शुरू होइस हे, पर पानी गिरिस हवय, थोड़कन बने लगत हवय। अउ देख, हमर नींबू ले एकदम पक गे हवय, क्या मस्त हे। ये दे, पक्का पक्का नींबू, पानी गिरिस हवय ना, त झर के गिरिस हवय। त संगवारी हो, फेर गरजे ल धर लिस, अउ पानी शुरू हो गे, त अब हमन ह जावत हवन संगवारी हो घर अंदर। आहो, पानी लुका जा, मंदिर में लुका जा ना, मोबाइल ह भींगही। ओती बइठा गाड़ के। दौड़ो, दौड़ो संगवारी हो, पानी गिर गए। अहुन भाई। देवनी का करत हे? तुमन का करत हैं? चाय पिए के इंतजार। चाय बन गया का? नहीं बने, ओकर इंतजार करत बैठे हैं। पैर ला धो ले रे। चाय बनत हे। आय मैं धोहूँ पैर ला। हैं? आओ। का पिए बर कहा? चाय पीबो धुन। हैं? चाय पीबे धुन नींबू पानी। ज्यादा ओवर हो गई। दोनों मिक्स कर दीजिए। हैं? दोनों मिक्स कर। आओ। नींबू और चाय दोनों मिक्स कर। एक इधर शुरू हो गइस पानी ह। अभी 3 बजे हे अउ अंधियार हो गए। कै बजे हे अभी? 3 बजे अंधियार हो गए। लाइट नहीं, चालू हवय। लाइन ह गोल हो गए, चार्जिंग वाली लाइट हे। नहीं जमा हुई है अभी। मोर बारे हे। चाय, पानी के साथ चाय पिए में मजा आथे ना? ऐसने तो बोलथे आदमी मन ह। भजिया उजिया?